अस्सलाम वालेकुम नाज़रीन, प्रोग्राम बिहाइंड द न्यूज़ सां गॾु मां जो मेज़बान मेराज हबीब। प्रोग्राम में ज़िक्र कंदासीं कलदम टीएलपी जे हवाले सां, छो त हिन वक़्त ताईं टीएलपी कलदम ई आहे। इन बाबति के बि हिन वक़्त ताईं तफ़सील बाज़ाब्ता तौर ते साम्हूं न आहिनि अची सघिया त इन पार्टी खे टीएलपी चवणो आहे या सियासी पार्टी करार ॾिनो वियो आहे। गुज़िरियल हफ़्ते टीएलपी हुकूमत लाइ मथे जो सूर बणियल हुई। उन वक़्तु जॾहिं काबीना जे इजलासनि तोड़े जो फ़ौजी क़यादत सां मुलाक़ातुनि बाद हिक ई ॾींहं में फवाद चौधरी ऐं शेख रशीद पारां इहो ॿुधायो वियो हो त जेके अकाउंट हलनि पिया टीएलपी जा सोशल मीडिया ते उहे इंडिया मां हलनि पिया, इंडिया मां टीएलपी खे फंड थियो आहे ऐं हाणे हिन जेका तंज़ीम आहे इनखे विढ़ाक तंज़ीम तौरु तसवुरु कयो वेंदो ऐं रियासत पंहिंजी रिट बहाल कंदी। 13 ॾींहनि ताईं जीटी रोड बंदि रहियो। अरबें रुपयनि जो पंजाब हुकूमत मूजिबि नुक़सानु थियो। 6 पुलिस एहलकार शहीद थिया ऐं उन सां गॾु हिन वक़्त ताईं रिपोर्ट्स मूजिबि 20 खां वधीक जेके आहिनि उहे ज़ख़्मी आहिनि, सख़्तु ज़ख़्मी आहिनि। 100 खां मथे ज़ख़्मी पुलिस एहलकार हिन वक़्त ताईं इलाज हेठि आहिनि। गुज़िरियल हफ़्ते हुकूमत इहो ॿुधाए रही हुई त हाणे बर्दाश्त न कयो वेंदो, छो त टीएलपी जे करे न सिर्फ़ पाकिस्तान अंदरि मामला ख़राब थियनि पिया, पर शेख रशीद इहो ॿुधाए त यूरोप जे केतिरनि ई मुल्कनि जा सफ़ीर मुल्क छॾे चुका आहिनि ऐं उते उन्हनि जा नाज़िमुल उमूर हिन वक़्तु मामला ॾिसी रहिया आहिनि ऐं इन जे करे ट्रेड बि मुतासिर थी रही आहे। पर अचानक सां जीअं पाकिस्तान में थींदो आहे, रातो राति मामला चेंज थी विया। मुफ्ती मुनीब साहब किरदारु अदा कयो ऐं उन खां पोइ जेके मुलाक़ातूं थियूं उन बाद काल्ह ताईं इहे ख़बरूं हुयूं त तक़रीबन टीएलपी जा मुतालबा तस्लीम कया वेंदा, पर अॼु उन्हनि जी बाज़ाब्ता तौर ते तस्लीम थियण जी शुरूआत बि थी चुकी आहे। अॼु केस बि ख़तमु कया विया आहिनि। साद रिज़वी जी आज़ादी जे हवाले सां बि जेके केस दाख़िल थियल हुया उहे वापसि वरिता वेंदा। न सिर्फ़ु एतिरो, पर टीएलपी खे सियासी पार्टी तौरु तस्लीम कयो वेंदो। पर उन सां गॾोगॾु अॼु इहे ख़बरूं बि आयूं त पंजाब में एजाज़ चौधरी साहब जे हिकु बयान मूजिबि त हू टीएलपी सां सियासी पार्टी तौरु अॻिते हलणु चाहिनि था ऐं अगरि किथे अलायंस जी ज़रूरत पई त हुननि सां अलायंस बि ठही सघे थो। इहे ॻाल्हियूं हिन वक़्तु हलनि पियूं। मजमूई तौर ते सिर्फ़ु कंफ्यूजन हिन वक़्तु नज़र अचे पई ऐं जेके माज़ी में ग़लतियूं कयूं आहिनि उहे वरजाईंदे हिन वक़्तु असांखे हुकूमत नज़र अचे पई ऐं मामिलो इंतिहाई हिन वक़्तु ताईं हुकूमत खे ख़बर न थी पवे त करिणो छा आहे ऐं जीअं गुज़िरियल हफ़्ते ॻाल्हि थिए पई त यूटर्न वठण में केतिरी देरि लॻंदी आहे उहा साबित करे हुकूमत ॾेखारे। हिन मामले ते पाण प्रोग्राम में ॻाल्हाईंदासीं। मूंखे जिन महिमाननि जॉइन कयो उन तारीफ़ अवां सां कराईंदा हलो। मूंसां गॾु फ़ोन लाइन ते मौजूदु आहिनि नामवर तजनिगार आहिनि मोहतरम जनाब नसीर मेमण साहब। नसीर साहब वॾी महिरबानी अवां जे प्रोग्राम में जॉइन करण जे लाइ। मूंखे फ़ोन लाइन ते जॉइन कियो आहे सीनियर साफ़ी ऐं तजनिगार शाहीन कुरैशी साहब। कुरैशी साहब आपका भी बहुत शुक्रिया प्रोग्राम में वक्त देने के लिए। नसीर साहब मां वहाँ खां शुरूआत कंदुसि। जेका गुज़िरियल हफ़्ते रिट जी ॻाल्हि कई पई वञे ऐं असां ॾिठोसीं जेके बयान शेख रशीद जा ऐं फवाद चौधरी जा आया, उन वक़्तु जॾहिं इहो सवाल कयो वियो त छा हिन ते यूटर्न न वरितो वेंदो, त हुननि चयो न, हाणे इहो पको कयो वियो आहे त इन्हनि सां विढ़ाक तंज़ीम तौरु मुंहुं ॾिनो वेंदो ऐं अॼु इहे ख़बरूं अचनि पियूं त पंजाब में अलायंस बि थी सघे थो टीएलपी सां ऐं साद रिज़वी जीअं ई आज़ादु थींदो त उन ॾे गुलदस्तो खणी पीटीआई जो अहम अॻवान एजाज़ चौधरी साहब वेंदो। सर मुंहिंजो त ख़्याल आहे त जेके फवाद चौधरी या शेख रशीद या ॿियनि जिन बि माण्हुनि तहरीक लबैक के ख़िलाफ़ बयान ॾिना पे यकीनन उन्हनि कूड़ ते ॻाल्हायो। हाणे इहो कीअं मुमकिन आहे त हिकिड़ी तौर खे इंडिया जा पैसा मिलंदा हुजनि, उन सां ॿिए ॾींहुं वज़ीर आज़म ऐं मुल्क जे तमामु आम शख़्सियतुनि जे चवण ते विच ते प्याकुड़ी थी रही हुजे ऐं ॻाल्हियूं थी रहियूं हुजनि, त इहो कीअं मुमकिन आहे त जंहिं तौर दहशतगर्दी कई हुजे तव्हां हुनखे इल्ज़ाम चाढ़ो त हुननि पुलिस वारनि ते गोलियूं हलायूं, तव्हां त 1000 माण्हू छॾे ॾिना, माना वीचारा बेगुनाह हूंदा न। हिकु तव्हां हुनखे तोहमतूं हयूं आहिनि, तव्हां हुननि खे दहशतगर्द करार ॾिनो बग़ैर कंहिं सबब ते। हिकिड़ो संगीन ॿियो आहे तव्हां हुननि ते इल्ज़ाम आहिनि। तव्हांजो वज़ीर आज़म हुननि सां मुआहिदा करण लाइ तव्हांखे पेठो चए त असां सुठी राह ते हलिया आहियूं, माहौल ठीकु था थियनि। तव्हांजो परदेही वज़ीर वेठो पाण जॾहिं ॿुधाए त असांजूं ॻाल्हियूं कामयाबु थी वियूं, सभु सुठो थी वियो, तमामु सुठा कम पिया थियनि, त पोइ तव्हां अहिड़ी जमायत ते अहिड़ा इल्ज़ाम कीअं था आहिनि सर? ऐं तव्हां हुनखे कलदम बि कीअं था चई सघो? कहिड़ो इख़्लाक़ी जवाबु आहे? तव्हां तहरीक लबैक खे कलदम था चओ। अव्हांखे बि न चवणु घुरिजे त साफ़ियुनि खे असांखे बिल्कुलु कंहिंखे तोबताज करणु घुरिजे, अहिड़ी ॻाल्हि ई न करणु घुरिजे। ईअं थोरी हूंदो आहे त कलदम तंज़ीमुनि सां मुल्क जा वज़ीर आज़म ऐं मुल्क जा आम तरीन माण्हू ॻाल्हियूं कंदा। सर पर असांखे त मजबूर कयो वियो आहे त तव्हांखे कलदम ई चवणो आहे टीवी ते वेही जेसिताईं बाज़ाब्ता तौरु नोटिफिकेशन नथो अचे। तव्हां तौबा ताइब थियो, पंहिंजे ग़लतियुनि जी माफ़ी घुरो,
पंहिंजी दुनिया आख़िरत जे ख़ातिर पंहिंजे ग़लतियुनि खां माफ़ी घुरो, अॻिते हिन खां ख़्यालु कयो। ग़लति था कयो तव्हां हुनखे ग़लति कदम था चओ, तव्हां हुनखे दहशतगर्द था चओ, ग़लति ॻाल्हि आहे न। हिकिड़ी जमात जंहिंखे मुल्क जो वज़ीर आज़म पाण विहारे ॻाल्हियूं करे थो, हुन खां मामला तइ करे थो, टियाकड़ी थिए थी, हुन ते तव्हां अहिड़ा इल्ज़ाम हणंदो त इन जी त का अख़लाक़ी जवाब आहे कोन। बिल्कुलु न हणणु घुरिजनि, असां मां कंहिंखे बि इहा ॻाल्हि न चवणु घुरिजे। ऐं वज़ीर आज़म साहिबु जेको करे थो बिल्कुलु मूंखे ख़्याल आहे सोचे सम्झी कयो अथई, ऐं हिन संधि में ते अहिड़ा इल्ज़ाम न हणणु घुरिजनि कंहिंखे। ऐं फवाद चौधरी, शेख रशीद इन्हनि खे त आर्टिकल 62 जे तहत नाइल करार ॾेई छॾनि, छो त उन हिकिड़ो ग़लति बयान ई कई असांजी माना। हुन ग़लति बयान कई हूंदी न, हुन ते इंडिया जो इल्ज़ाम हयनि, हुन ते फॉरेन फंडिंग जो इल्ज़ाम हयनि, नदी ते जंहिं ते मुल्क जो चूंडियल वज़ीर आज़म साहिबु अॼु आहिनि शख़्सियतूं हुन सां ॻाल्हियूं थियूं कनि, त इहे त कूड़ा बि थिया, इहे त बेईमान थिया, इन ते तोहमतूं बणियूं, इहे त आइनी तौर डिस्क्वालीफाई थी वञणु घुरिजनि। सो इहा सॼी सूरत हाल आहे। बिल्कुलु मां त हिन ते क्लियर आहियां, तव्हां अलाए छो क्लियर कोन आहे। शाहीन साहब आप बताइएगा, जो सूरत हाल हमने देखी, ज़ाहिर है जो पिछले हफ्ते 27 अक्टूबर को शेख रशीद साहब और फवाद चौधरी साहब ने जिस तरह से बातें की, तो उस वक्त जब ये बात हुई कि क्या आप इस बात पर यूटर्न नहीं लेंगे, तो उन्होंने कहा कि नहीं, अब फैसला हो चुका है, अब रियासत ने फैसला कर लिया है। और आज ये खबरें आ रही हैं, ज़ाहिर आप पंजाब में मौजूद हैं, कि उनसे सियासी अलायंस भी बन सकता है और उनसे मुज़ाकरात का सिलसिला अब जो हुआ था उस पर अमल दरामद होना शुरू हो चुका है। जी, मतलब है कि ये सारा जो है जो ड्रामा चल रहा था, कि पीटीआई को तो मैं खुद जाती तौर पर सियासी जमात समझता नहीं हूँ, मैं उसको किंग पार्टी समझता हूँ, जो कि वो खुद साबित कर रहे हैं। इसलिए कि उनके वफाकी वजीर शेख रशीद और फवाद चौधरी ऐलान कर रहे थे किसी और बात का, कि हम इन अस्करियत पसंदों के साथ जो है सीधी तरह निपटेंगे, और जो पुलिस के कातिल हैं वो जो है अपने अंजाम को पहुंचेंगे। लेकिन ये तो कुछ और हो गया है कि मुफ्ती मुनीब जो है चीफ ऑफ आर्मी स्टाफ को मिलते हैं और उसके बाद सारा नक्शा बदल गया। तो इसका क्या मतलब है कि जो ये पपट हुकूमत है वो बिल्कुल पस मंजर में चली गई है और उसको मुस्तरद कर दिया गया है। और जो पहले लिफाफे बांटने वाली कुव्वत थी, जो जिन पर इल्जाम लगता था कि टीएलपी की धरना जिन्होंने खत्म करवाया था पैसे देकर, तो क्या उन्होंने फैसला किया है? क्या जो इमरान खान, क्या ये इस्टेब्लिशमेंट से मसला जनरल फैज पे चल रहा था, वो क्या था? कि ये किस तरह हो सकता है कि दो वफाकी वजीर जो है वो कुछ और कह रहे हो, उसके बाद यकदम फैसला आ जाए और फैसला कर जो है उसका ऐलान करने में फिर एक वफाकी वजीर शाह महमूद कुरैशी बैठे हों, और उसमें मौलाना मुफ्ती मुनीब हैं, वो जो है कह रहे हो कि फ्रांस के सफीर का भी कोई मामला नहीं है और जो कर रहे हैं वो गलत सारी बातें कर रहे हैं। तो ये तो कौम की आंखों में धूल झोंकने वाली सारी बातें हो रही हैं। सारा कुछ कौम को पता है, क्योंकि ये 6 मार्च पहले हो चुके हैं ऑलरेडी, और पहले उन्होंने रियासत को यरगमाल बनाया है, पहले उन्होंने पुलिस के लोगों का कत्लेआम किया है। अब भी जो है लोगों के जो है सामने सारा कुछ हुआ है कि पंजाब कैसे यरगमाल बना रहा है, और कोई 12, 13, 14 दिन यरगमाल बना रहा है पूरा पंजाब। और जिस तरह पंजाब पुलिस के जो है 200 के करीब जो है लोग शदीद जख्मी हैं, और 5-6 जो है अल्लाह को प्यारे हो गए, शहीद हो गए। तो ये किस तरह कोई सौदेबाजी कर सकता है? इस पे क्या कोई ये रोग स्टेट है कि क्या रियासत है कि कल तक आप कह रहे हैं कि इनके खिलाफ कार्रवाई होगी, आज आप उनके साथ सियासी इत्तेहाद बना रहे हैं, इस मुल्क को आप मजाक बनाएंगे? क्योंकि पिछले ही जो है 1.5 महीने पहले आपने तहरीक के लब्बैक पाकिस्तान को मेन स्ट्रीम में लाने का ऐलान कर दिया था। ये रियासत आलमी सतह पर फिर क्यों ना एक आइसोलेशन का शिकार हो, फ्लैट ऑफ हो, और कल को हमारे से डू मोर की डिमांड क्यों की जाती है? हमें आलमी सतह पर क्यों ट्रस्ट नहीं किया जाता कि एक मुंह से हम कह रहे होते हैं कि ये इनके खिलाफ कार्रवाई होगी, और रियासत जो है होस्टेज और यरगमाल बन के रह जाती है? क्या इस्लामाबाद के पूरे सिफारत खाने अंधे हो गए हैं इनकी दानिश में? क्या पूरा इस्लामाबाद ये देख नहीं रहा कि क्या हो रहा है? ये पूरा मुआशरा रुक के थम गया था, और आज ये कहते हैं कि नहीं एवरीथिंग इज ओके। तो ये बड़ी अफसोसनाक बात है, और ये बड़ी अलार्मिंग सिचुएशन है पाकिस्तान के मुस्तकबिल के हवाले से, पाकिस्तान की सियासत के हवाले से, पाकिस्तान के वफाकी पार्लिमानी निज़ाम के हवाले से,
جس میں کوئی معاملہ جو ہے پارلیمنٹ میں نہیں جا رہا, عوام کو نہیں بتایا جا رہا کہ یہ معاہدہ کیا ہوا ہے, کس شرطوں پہ ہوا ہے, کیوں ہوا ہے, کرنے والی قوتیں کون ہیں, اور کیا پاکستان کا اور پاکستان کے عوام کا اور پاکستان کے پارلیمنٹ کا کوئی حق نہیں ہے کہ اس کو اعتماد میں لیا جائے. یہاں پر تو راتوں رات جو ہے نیب کے جو ہے آرڈیننس جو ہے آ رہے ہیں اور وہ جو ہے امینڈ ہو رہے ہیں. اسی طرح میڈیا کے اوپر جو ہے آرڈیننس فیکٹری لگی ہوئی ہے. یہ ملک کون چلا رہا ہے؟ یہ عالمی سطح پر سارا ظاہر کچھ نوٹ ہو رہا اس ہے. کا مطالبہ اب ہو رہا ہے کہ کم از کم اس کو پبلش کیا جائے اور لوگوں کے سامنے چیزیں آنی چاہیے. نصیر صاحب عوام بدھائے جو جی قریش صاحب ذکر کہو, ظاہرہ جڏहिं असां ॾिसूं था FATF जहिड़ा मामला थियनि था, जंहिं मां इंट्रो में ज़िक्र कयो, गुज़िरियल हफ़्ते शेख रशीद साहब इहो चई चुको हो त जॾहिं खां हीअ मामला शुरू थिया आहिनि तक़रीबन 4-5 सालनि खां यूरोप जा जेके मुख़्तलिफ़ मुल्कनि जा सफ़ीर आहिनि उहे पाकिस्तान छॾे चुका आहिनि. ऐं पोइ हितां इहो मैसेज ॾियण जी कोशिशि कई पई वञे त मुल्क जो फॉरेन मिनिस्टर वेही करे इन्हनि मामलनि ते ॻाल्हाए थो ऐं जॾहिं इहे मुआहिदा थियनि था उन में पंहिंजो किरदारु अदा करे थो, त इहे कहिड़े क़िस्म जो मैसेज दुनिया ॾे वञे थो ऐं छो हिन वक़्त ताईं इहो सम्झ में न पियो अचे त सॼी दुनिया ॾिसे पई जेको कुझु थिए पियो. महराज मूं पुठियां सुवाल जे जवाब में तंज़ में ॻाल्हियूं कयूं हुयूं ऐं मां तव्हांखे इहो ॿुधाइण पे चाहियो त हीउ सॼो हिकिड़ो ड्रामो आहे जेको हिन मुल्क में हले पियो. हिन तहरीक हिन जेका आहे दिलबे कि इन 2017 खां हींअर 7 भेरा इस्लामाबाद ते चढ़ाई कई आहे, 7 भेरा हुन मार्च कया आहिनि, 7 ई भेरा हुकूमतूं सरेंडर कयो आहे हुनजे साम्हूं, 7 ई भेरा हुन माम ॻाल्हियूं मञियूं हुयूं. ऐं जीअं असां जंहिं दोस्त पंजाब जे साथी ॿुधायो पिए, तव्हांखे यादि हूंदो त 2017 में त सरेआम ॾोकड़ विराए विया लिफ़ाफ़नि में, माना मुंहिंजी ॻाल्हि त आहे कान. हाणे तव्हां हुनखे कल्ह दिन कीअं चवंदो जंहिंखे तव्हां हथ सां पैसा ॾिना हुया. ऐं उनखां पोइ उहा उन ते जंहिं जज साहिब जेको ऑर्डर कढियो, जंहिं चयो त पंहिंजे आईनी हदुनि में रहो ऐं हीउ कमु ग़लति थियो आहे, उन जज साहिब खे हुकूमत रेफरेंस ठाहिराया, उन जज साहिब जी ज़िंदगी हराम करे छॾियनि अञा ताईं. त हीउ जेको सॼो रवैयो आहे, तव्हांखे लॻे थो त PTI का हुकूमत पे हलाए, को मुल्क पे हलाए? मुल्क ईअं हलंदा आहिनि छा दुनिया में? रियासतूं ईअं हलंदियूं, फैसला ईअं थींदा आहिनि? हीउ त मज़ाक आहे. ऐं तव्हां जेका ॻाल्हि थी, तव्हां बिल्कुलु ठीकु ॻाल्हि थी, दुनिया असांखे छो सीरियस वठंदी? ट्रस्ट त पोइ जी ॻाल्हि आहे, ट्रस्ट बाद जी ॻाल्हि आहे. तव्हांखे केरु दुनिया में सीरियस ई न वठंदो. तव्हां हिकिड़ो वॾो मज़ाक थी ॾींदा. तव्हांजो परॾे वज़ीर वेठो हुननि दुरनि सां मामला तय करण जा ऐलान करे, जिन खे तव्हां 2 ॾींहं अॻु चयो त पराए कैसे ते आहिनि, दहशतगर्द वांगुरु ट्वीट कयो वेंदो, इहे सभु आहिनि रिकॉर्ड ते. पोइ तव्हां शिकायत कयो था असांखे FATF ग्रे लिस्ट मां नथी कढे, असांखे फलाणो असांखे फोन नथो करे, ऐं असांखे दुनिया जेको अकेलो थी करे, इन्हनि अफ़ालनि जे करे थी करे. ईअं फैसला नंढड़े कंहिं चांद TV चैनल जो प्रोग्राम आहे न, कॾहिं बि तव्हां अहिड़ा वाइड़ा फैसला कंदो उहो ई न रहंदो. हीउ त मुल्क आहे. सो हीअ जेका सॼी अप्रोच आहे, इहा बिल्कुलु गैर सिधी आहे. हीउ सुभाणे गुल खणी वञी हुननि जी आज्ञा कनि या इताद कनि, मूंखे हिननि ते को शक ई कोन्हे को. तव्हां बिल्कुलु सम्झी वियो. जिन खे नफ़ीस माण्हू चवंदा हुआ, जिन खे माज़े में दहशतगर्द चवनि, जिन खे नफ़ीस माण्हू चवनि था, इताद कोन कयनि छा? हाणे कंदा. सो मूंखे इहा तव्हांखे गुज़ारिश इहा कयां त हीअ जेके सॼा मामला आहिनि, इहा मुल्क सां वॾी मस्खरी पई आहे. ऐं इहो पाकिस्तान जे लाइ सीधी ॻाल्हि आहे. हिन में कहिड़ी जेको चुकर ॻाल्हि आहे, पाकिस्तान लाइ कहिड़ी पर इहो रवैयो बहितर कोन्हे. या तव्हां सुधो सओ ऐलान करे छॾियो, चओ त हू कलदम कोन्हनि, चओ त हुन दुनिया सां असां ॻाल्हाईंदासीं, पोइ अहिड़ा बयान जारी न कयो, रियासत जे रेट जूं दावाऊं न करियो. जेको हू चवनि हुननि सां मामला तय करे मञी अॻिते हलंदा रहो. माण्हुनि खे 2 ॾींहं ॿुधायो था हिकिड़ी ॻाल्हि, दुनिया खे ॿुधायो था हिकिड़ो किसो, 2 ॾींहंनि खां पोइ कम कयो था ॿिया, त दुनिया तव्हांखे छो सीरियस वठंदी? ज़ाहिर शहीन साहब आप बताइएगा, ज़ाहिर जिस तरह से जो कुछ हो रहा है तो हम देख रहे हैं कि अगर अफगानिस्तान में तालिबान आ गए तो उंगलियां पाकिस्तान पर उठती हैं और पाकिस्तान इस वक्त तक FATF में हमें नज़र आता है. इस तरह के बहुत से मामलात हैं. रिसेंटली हमने देखा जो कुछ हुआ है. क्या वजह है कि हम माजी की गलतियों से नहीं सीखते? एक यहाँ पर देखा गया, ज़ाहिर वज़ीर आज़म साहब ने खुद भी बताया कि पाकिस्तान में जिहादियों को तैयार किया गया. उन्होंने खुद ये कहा हम ये गलती अब नहीं करेंगे, पर हम देख के कि बार बार ये गलतियां होती हैं और हुकूमतें उस पर स्टैंड नहीं करती हैं और इस तरह के जो मुआहदे होते हैं उनसे पीछे हटती हैं, जो भी कुव्वतें उनके पीछे होती हैं.
تو سنجیدگی کیوں اب تک ہمیں نظر نہیں آتی؟ کیا آپ سمجھتے ہیں کہ اس سے کسی نہ کسی طریقے سے سیاسی جو مقاصد ہیں وہ حاصل کرنے کے لیے بھی ان چیزوں کا استعمال ہوتا ہے؟ دیکھیے جی، میں یہ سمجھتا ہوں کہ عمران خان کا یہ کہنا ماضی کے اندر کہ ہم کیسے سیکھیں گے کہ بھی جہادیوں کو ہم تیار کرتے رہے ہیں، ہم اس چیز کو ریئلائز نہیں کرتے۔ جہادی بننے کا بھی طریقہ یہی ہوتا ہے کہ آپ جہاں 90% سے زائد مسلمانوں کا ملک ہے وہاں اپنے ہی مطلب غلام رسول کو جو ہے رسول کے جو سپاہی ہیں ان کے ہاتھوں قتل ہونا، یہ اس معاشرے کے اندر اس وقت بہت گہری ڈیبیٹ بن چکی ہوئی ہے۔ اور یہ ایک اور بات بڑی امپورٹنٹ ہو چکی ہے کہ طالبان اگر وہاں آئے ہیں تو انہیں درست اٹھی ہیں۔ اس کی وجہ ہے کہ جب آپ کے وزیر اعظم صاحب یہ کہیں گے کہ افغانوں نے جو ہے غلامی کی زنجیریں توڑ دی ہیں، سارا معاملہ وہاں سے شروع ہوا ہے۔ امریکہ نے اور اس کے اتحادی یورپی ممالک نے وہاں سے اپنے جو ہے پالیسی کو باقاعدہ طور پر تبدیل کیا، اور اس کے بعد جو ہے وہاں پر افغانستان کو یہ تسلیم کرنے کی جو جلد بازی کر رہے تھے، یہ اسٹیبلش ہو گیا ہے کہ پاکستان جو ہے اس کو وہ بریکٹ کریں گے کہ پاکستان ہر جو ہے ایسی انتہا پسندی میں، طالبانائزیشن میں اس میں ملوث رہا ہے، ان کو تربیت دینے سے لے کر آج تک کی۔ دیکھیے نا کس طرح نا ہم یہ سمجھیں کہ وزیر اعظم جو ہے بیٹھا ہوا ہے، وہ کہہ رہا ہے کہ انہوں نے غلامی کی زنجیریں توڑ دی ہیں، اس کے بعد پھر جب امریکن ڈپٹی سیکریٹری آتی ہیں اس سے فوراً پہلے جو ہے آپ یہ کہہ دیتے ہیں کہ جناب علی ہم ایسا نہیں ہونے دیں گے۔ وہاں پر ایک موقف لیا گیا کہ اور اس میں جنرل فیض صاحب کو سائڈ پہ کرنا کا فیصلہ کیا گیا، لیکن آپ نے یہ بھی دیکھا کہ پہلی دفعہ سول حکومت اور اسٹیبلشمنٹ جو ہے ان کا صفحہ پھٹ گیا اور اس میں بھی کانفلکٹ سامنے آ گیا۔ تو آج یہ سمجھ میں آ رہی ہے عوام کو کہ یہ وہ اتنی خوفناک اور گمبھیرتا صورتحال میں ہو چکی ہے کہ عوام کو جو ریاستی سطح پر بتایا گیا کہ یہ لوگ ایکسٹریمسٹ ہیں اور یہ باہر سے پیسے لے کر یہاں سے قتل و غارت گری میں ملوث ہیں، اور انہوں نے پورا پنجاب یرغمال بنایا ہوا ہے اس بار، پہلے پورا پاکستان بھی یرغمال بنتا رہا ہے۔ تو آج یہ کس طرف جا رہی ہے؟ تو میں تو یہ سمجھتا ہوں کہ اگر یہ سیاسی اتحادوں کی بھی بات کر رہے ہیں تو میں اس کو ریلیٹ کرتا ہوں کہ کل کو ایم کیو ایم، قاف لیگ، پی ٹی آئی اور تحریک لبیک اور باپ جیسی پارٹیوں کا کیا یہاں پر پرو اسٹیبلشمنٹ اور انٹی اسٹیبلشمنٹ الائنس بننے جا رہا ہے؟ کیونکہ اس طرح کی صورتحال تو پاکستان کی سیاسی جماعتوں کو اور عوام الناس کو اس لیے قبول نہیں ہو سکتی کہ وفاقی پاکستان کے حالات بڑے خراب ہو گئے ہیں، پارلیمنٹ جو ہے عضو معطل بن چکی ہے، عدالتیں خاموش ہیں، میڈیا پر ایک انکہی پابندی ہے کہ بالکل دیکھیں نا یہ کیا ہو رہا ہے کہ آپ انہیں آج مجاہدین کہہ رہے ہیں، مفتی منیر صاحب تحریک لبیک والوں کو، اور ان کو آپ محب وطن بھی کہہ رہے ہیں، مجاہدین بھی کر رہے ہیں، آج ان کی خبریں چل رہی ہیں، کل ان کی ویڈیو بین تھی۔ تو یہ ملک کے عوام جو ہیں باقاعدہ کنفیوز ہو گئے ہیں، اور یہ ملک کے لیے بہت نقصان دہ ہوتا ہے جب اندرونی اتحاد جو ہے برباد ہو جائے، اور موجودہ حکومت جو باقاعدہ سلیکٹڈ حکومت کہلاتی ہے، اس کے تمام فیصلوں کی ذمہ داری اس کے سلیکٹرز پر بھی آئے گی کہ اس ملک کے اندر جب قومی اتحاد اور نیشنل کنسنسس کسی بھی پالیسی پر نہیں ہوگا، یہ ملک کے لیے بہت نقصان دہ ہے۔ ہمارے ہمسائے بھی جو ہے ہمارے معاملات پہ نظر رکھے ہوئے ہیں، ہم کی ایٹمی قوت ہیں، ہمارے خطرات کا جو والیوم ہے، جو انٹینسٹی ہے، جو شدت ہے، ہم اس کو محسوس نہیں کر رہے۔ ہم اس کو کہتے ہیں کہ ہم ایک جو ہے ایٹمی قوت ہیں، لہذا ہم بھی ٹارگیٹ کیا جا رہا ہے، لیکن ہمارے جو اعمال ہیں، جو ہمارے جو اقدامات ہیں، وہ ہمیں ہماری غیر سنجیدگی کا پتہ بتا رہے ہیں کہ ہم کسی طرح سے بھی ایک ایسا ایڈہاکزم کر رہے ہیں جس کے نتائج پاکستان کے مستقبل پر اور پاکستان کی جو ہے عالمی پالیسی پر بڑے خطرناک بھی مرتب ہو سکتے ہیں۔ ظاہر ہے وہ جو اس وقت نظر آ رہا ہے نصیر صاحب عوام ॿुधाए जो ज़ाहिर जॾहिं इन क़िस्म जी सूरत हाल पैदा थिए थी असां ॾिठोसीं हिन दफ़े जॾहिं गुज़िरियल भेरे नून लीग जे दौर में इहो एपिसोड थियो त उन वक़्तु PTI उन में भरपूर शिरकत कई। उहे बयान साम्हूं आहिनि वज़ीर आज़म साहब जा या शेख रशीद साहब जा या इवन कुरैशी साहब उन वक़्तु जॾहिं धरणे में वञी वेठो उन जी तस्वीर बि सोशल मीडिया ते हिन वक़्तु हलंदड़ आहे। पर नून लीग ऐं पाकिस्तान पीपल्स पार्टी इन मामले ते हिन भेरे असांखे का बि सियासत कंदे घटि में घटि नज़र नाहिनि आयूं।
तव्हां छा था सम्झो त जेके पॉलिटिकल पार्टियूं आहिनि ऐं ख़ासि तौर ते जेके वफ़ाक़ जी सियासत कनि थियूं उन्हनि खे इन्हनि ख़ासि तौर ते मामलनि ते कहिड़ो किरदारु अदा करण जी ज़रूरत आहे? ॾिसो, पीटीआई हिकिड़ी इंतहाई मौक़े परस्ते हलकड़ात वारी जमात आहे, माज़रत सां। माना इहो जेको तव्हां बैकग्राउंड ॿुधायो, कहिड़ी सेंसिबल सियासी जमात इन क़िस्म जे फोर्सिस खे कीअं प्रोमोट करे स्पेसिस ॾींदी, जेको हुन पीटीआई कयो। हुननि जो त बसि गौर कंदा वांगुरु वेठा हो त को मरे त क़बर खोटियो, माना को मौक़ो मिले पोइ हुनजो मुल्क जो बेड़ो ॿुधे। ग़लति इहे हरकतूं माज़ी में नवाज़ शरीफ़ कयूं, इन मामले ते न ॿियनि शयुनि ते करे चुको। इहे जेका सियासी मौक़े परस्ती आहे, ऐं 90s में पीपल्स पार्टी नवाज़ लीग ऐं उनखां पोइ पीटीआई, हिननि सभिनी हिक ॿिए जा पेर कट जी जेका हरकत इख्तियार कई, हुनजे नतीजे में डेमोक्रेटिक प्रोसेस बि थियो ऐं उनखे उरूज ते पहुचायो तहरीक इंसाफ़ खे। ऐं हाणे हुकूमत में वेठा बिल्कुलु उहे हरकतूं कनि पिया। ही सभु हुननि जा पुराणा किरत कढो, ख़ान साहब जा हेठि ते वञण ते पाण माण्हू खे दावतूं ॾींदो, अचो रंजन में हलो, मां पाण हलंदुसि, मां अॻियां हूंदुसि, दिलि साड़ींदो, सिविल नाफ़रमानी जी तरीक़ूं ऐलान कंदो, इहे कंटेनर खणी इस्लामाबाद जा गैराज जला कंदो ऐं पुलिस वारनि ते हमला कराई। हिकिड़े सीनियर सिविल पुलिस ऑफिसर जो तक़रीबन मरणी कयो, हुनजे माण्हुनि पीटीई ते हमिलो कयो। इहे सभु शिंदत आहे त हुननि पाण विधी। हाणे उहे हथियार जेके ईजाद कयासीं, हाणे हिननि ते पिया आज़माइजनि त पोइ हिननि खे आइन कानून, रेड ज़ोन, पार्लियामेंट, जमहूरियत, पोइ हुनखे सभु शयूं यादि पियूं अचनि। ऐं पोइ वरी जंहिं गंदे तरीक़े सां वञी घोड़ा खोड़नि, उन सां सॼो जेको माण्हू जो वेसाउ आहे न हुकूमत जे रिट या रियासत जे रिट में, उन वेसाउ खे तबाह करण जा ज़िम्मेवारी माण्हू, जंहिंखे पहिरें ई खां टे शयूं घुरणी आहे त असां हिनखे क़बूल था कयूं। पोइ इहो मसइलो ई न थिए हा, पोइ एतिरी होप ई न थिए हा, एतिरा दबदबा ऐं इहे वॾा वाक़िया ऐं धमाकनि जी ज़रूरत न। इन जे करे माण्हुनि जो ट्रस्ट ख़तमु थियो, इन जे करे आलमी ताक़तूं असांखे कोले थियूं कनि, इन जे करे असांजा जेके मुखालिफ़ मुल्क आहिनि उहे आलमी फोरम ते असांजे ख़िलाफ़ माहौल था ठाहिनि। इहे सभु शहादतूं ऐं इहे हवाला, इहे रेफरेंसिस, इहे शहादत एविडेंसिस, इहे असांजी हुकूमत पाण उन्हनि मुल्क जे ॿेड़नि खे मुहैया करे पई आहे। बड़ी मेहरबानी हमारी नसीर मेमन साहब, बहुत शुक्रिया कोई साहब प्रोग्राम में वक्त देने के लिए। ज़ाहिरी तौर ते जेके गुज़िरियल हफ़्ते दावाऊं हूँ उनजे न सिर्फ़ उबतड़ पर सियासी अलायंस ठाहिण जूं ॻाल्हियूं हलनि पियूं TLP सां। अॼु जेके ख़बरूं साम्हूं आयूं आहिनि, मुआहिदे बाबति हिन वक़्त ताईं ऑफिशियली का बि शइ साम्हूं न आहे अची सघी, पर हिन वक़्त अगरि को शख़्स उन सॼे एपिसोड ते ॻाल्हाए थो तो मुफ्ती मुनीब रहमान साहब आहे, जंहिं काल्ह बि इहो ॿुधायो त हिन मुल्क में जेके कुझु क़ुवतूं आहिनि उहे नथियूं चाहिनि त अमल थियनि। ही जेके मुजाहिद रोडनि ते निकिता हुया उन्हनि पंहिंजे ईमान जे जज़्बे जी निशानी ॾेखारी आहे, जेको कुझु गुज़िरियल हफ़्ते थियो। यकीनी तौर ते हिन ते न सिर्फ़ु सोचण जी ज़रूरत आहे पर अहम क़दम खणण जी बि ज़रूरत आहे। पाण प्रोग्राम में वधीक ॻाल्हाईंदासीं, हिते वक़्तु हिकु ब्रेक जो सां गॾु। प्रोग्राम में एक बार ॿीहर भलीकार हिन में पाण ज़िक्र कंदासीं काल्ह हुकूमत पारां जारी कयल ऑर्डिनेंस जे हवाले सां, ऐं नेब जो ही टियों ऑर्डिनेंस हुकूमत पारां जारी कयो वियो, जंहिं तहत अपोज़िशन जे अहम अख़बारनि जे जेके केस हुया उहे जीअं जो तीअं रहंदा ऐं 6 अक्टूबर खां अॻु वारी नेब जी हैसियत खे हिन में बरक़रार रखियो वियो आहे। मजमूई तौर ते जेको गुज़िरियल ऑर्डिनेंस जारी कयो वियो हो उन में जेके चेयरमैन नेब जा इख्तियार हुआ उन जी बि तब्दीली कई वई आहे। हाणे सदर बाज़ाब्ता तौर ते पाण नेब चेयरमैन खे मुक़ररु करे सघे थो। इन मामले ते ॻाल्हाइण जे लाइ हिन वक़्तु असांखे फ़ोन लाइन ते जॉइन कयो आहे सीनियर सहाफ़ी ऐं तजनिगार सलमान आबिद साहब। सलमान साहब अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम जी। बहुत शुक्रिया सर प्रोग्राम में ज्वाइन करने के लिए। बताइएगा ये तीसरा नेब ऑर्डिनेंस जारी हुआ है कल, और आपको किस तरह नजर आ रहा है ये पूरा मामला? ज़ाहिर है हमने देखा था जब चेयरमैन नेब की मुद्दत का मामला था उस वक्त अपोजिशन लीडर से इसलिए बात नहीं करनी थी हुकूमत ने क्योंकि उन पर नेब के केसेस थे। अब सदर साहब खुद ही चेयरमैन नेब तैनात कर सकते हैं और उनको पावर्स दी गई है। आप किस तरह से देख रहे हैं इस मामले को? देखिए, बुनियादी तौर पे जब नैब के पिछली ऑर्डिनेंस में तरामीम हुई थी, एक परसेप्शन बिल्ड हुआ था कि जो एहतसाब का अमल है वो कमजोर हो गया है, और हुकूमत हो या अपोजिशन हो या ताकतवर तबकात है, उन्होंने कुछ इस तरह से नैब के ऑर्डिनेंस में तरामीम की है जिससे नैब कमजोर हो गया है। खासतौर पर जो बदनवानी के मामला थे, लूटमार के मामला थे, लोगों को बेवकूफ बनाकर पैसे बटोरने का मामला था, उसके इख्तियारात भी जब नैब से ले लिए गए थे तो फिर नैब की रिकवरी कहाँ से हो सकती थी?
آپ نے دیکھا کہ نیب جب یہ بار بار اپنی پرفارمنس کو بنا کر پیش کرتا ہے تو اس میں زیادہ تر ریکوریاں جو ہے وہ ہاؤسنگ سوسائٹیوں کے ساتھ پیسے تھے اس سے نکالے جاتے تھے. تو میرا خیال ہے کہ ایک تو وہ واپس ہوا ہے, دوبارہ یہ لوگ جو ہے یہ اختیارات نیب کو ملے ہیں, ایک بات. دوسری بات یہ ہے کہ جو بنیادی طور پہ کچھ بیوروکریسی کو اس میں ریلیف ملا تھا اس کو بھی واپس لیا گیا ہے. تیسرا یہ کہ جو اس پہلے آرڈیننس سے پہلے جو مقدمات چل رہے تھے وہ بدستور نیب کے ساتھ چلتے رہیں گے. تو کچھ ترامیم کو کر کے یہ جسے کہتے ہیں پرسپشن بلڈ کرنے کی کوشش کی ہے کہ جو غلطیاں پہلے ہوئی تھی وہ اب نہیں کی جا رہی ہیں. یا جیسے نیب کے چیئرمین کے بارے میں جو سپریم جوڈیشل کونسل کے پاس اختیار تھا وہ اب ایک قسم کا آپ سمجھیں صدر مملکت کے پاس آیا ہے, لیکن وہ بھی وزیر اعظم کی ایڈوائس کے اوپر ہی ہوگا. تو بہت سے معاملات میں جو چیزیں تبدیل کی گئی ہیں, لیکن اصل مسئلہ تو دیکھیے نا, نیب میں جو بھی ترامیم ہو, سوال یہ ہے کہ کیا پاکستان میں شفاف احتساب ہو سکے گا. یہ جو بنیادی مسئلہ ہے جس کی بنیاد کے اوپر ترامیم کی جاتی ہے, انفارچونیٹلی ہمیں لگ نہیں رہا کہ پاکستان میں کوئی شفاف احتساب ہوگا. اور یہ جتنی بھی ترامیم ہوئی ہے اس میں اپوزیشن بڑی خوش نظر آتی ہے, کیونکہ ایک سطح کے اوپر اپوزیشن کو ریلیف بھی ملا ہے. اس لیے حکومت کے اندر لوگ بھی ایسے تھے اور اپوزیشن کے اندر بھی ایسے لوگ تھے جو چاہتے تھے کہ نیب کے جو پر ہے وہ کاٹے جائیں, اور وہ کافی حد تک کٹ چکے ہیں. تو مجھے لگتا سر ہے اس میں سلمان صاحب پھر یہ تھوڑا سا بتائیے گا, جو ہم نے 6 اکتوبر کو ایک آرڈیننس دیکھا اس میں ظاہر ہے جو معاملات سامنے آ رہا تھا چیئرمین نیب کی مقرری کے حوالے سے جو قانونی موجود نہیں تھا اس حوالے سے حکومت نے کوشش کی. پھر ہم نے دیکھا تقریباً 1 ماہ کے بعد جو اب یہ آرڈیننس آیا اس میں باضابطہ طور پر وزیر اعظم صاحب اور صدر صاحب کے پاس اختیارات کی منتقلی ہوئی ہے. تو کیا جو کچھ ہوا, جو 2 آرڈیننس آئے وہ صرف اس لیے آئے کیونکہ وزیر اعظم صاحب چاہتے تھے کہ یہی چیئرمین نیب کنٹینیو رہیں اور آگے آنے والا جو چیئرمین نیب ہے وہ بھی خان صاحب اپنی مرضی کا لگا سکیں, اس لیے یہ سب کچھ ہوا؟ دیکھیے نیب کی چیئرمین کی تقرری کا اختیار تو پرائم منسٹر اپنی مرضی سے نہیں لگا سکتا بھیا, وہ تو پرائم منسٹر اور اپوزیشن لیڈر کی مرضی سے لگے گا. تو نیب کی چیئرمین کی جو تقرری ہے وہ تو سر اپوزیشن لیڈر اب جو ترامیم کی گئی ہیں, جو کل آرڈیننس آئے اس کے بعد جو اپوزیشن لیڈر نے تعیناتی کرنی تھی یا اسے جو مشاورت ہونی تھی اس کو ختم کر دیا گیا ہے. سر دیکھیں نا, میں کہہ رہا ہوں پہلی بات تو یہ کہ وہ اب جو پہلے جو طریقہ کار تھا وہ تھا نا, اب اس میں پھر اس میں یہ معاملہ پارلیمانی کمیٹی کے پاس جانا تھا. اب اگر سے یہ اختیارات حکومت نے اپنے پاس لے لی ہے تو اس سے وہی میں نے آپ کو بتایا نا کہ بنیادی طور پہ جو احتساب کا عمل ہے وہ کمزور ہوگا, طاقت نہیں پکڑے گا. میں نے تو بنیادی رنجت کا سوال یہ اٹھایا ہے کہ کیا اس سے احتساب کا عمل شفاف ہو سکے گا اور نظر بھی آئے گا, لوگ اب بلا قسم کا احتساب ہو سکے گا. مجھے نہیں لگتا کہ پاکستان میں احتساب کا عمل جو موجودہ نظام ہے اس کے اندر جو ہے وہ کامیابی سے ممکن ہو سکے گا. باقی ترامیم جو بھی ہوئی ہے میں سمجھتا ہوں کہ اس میں بہت سی باتوں پر حکومت راضی بھی ہے, اپوزیشن بھی راضی ہے, کیونکہ بنیادی طور پہ معاملہ یہی تھا کہ احتساب کا جو عمل ہے اس کو کمزور کیا جائے. اس میں کافی حد تک ہمارے رولنگ ایلیٹ جو ہے وہ کامیاب ہوئے. سر پھر کیا آپ کو وجہ نظر آتی ہے؟ ظاہر ہے یہی خان صاحب تھے, چاہے ہم کنٹینر والی تقریریں اٹھا کے دیکھ لیں یا الیکشن کا مینیفیسٹو, جو احتساب کی بات ہوئی تھی وہ 3 سال میں ہمیں کہیں پر بھی نظر نہیں آ رہی اور فیل ہو چکی ہے حکومت. پہلی بات تو یہ ہے کہ احتساب عمران خان نے نہیں کرنا تھا. احتساب اگر عمران خان نے کرنا تھا تو اب تک وہ 300 بندے لٹکا چکے ہوتے. یہ معاملہ سارا جو ہے انویسٹیگیشن کا ہے, تفتیشی سسٹم کا ہے, آپ کے عدالتی نظام کا ہے. آپ کے اس کے اندر جو کافی جو خرابیاں ہیں سسٹم کے اندر جو ہے وہ زیادہ بنیادی طور پر خرابیاں کر رہی ہیں نا. اب آپ دیکھیے نا کہ جو کہتے ہیں چاہے وہ حکومت کے لوگ ہوں یا اپوزیشن کے لوگ ہوں یا کاروباری طبقات ہوں, ان کو جہاں جہاں سے بھی ریلیف مل رہا ہے وہ بنیادی طور پہ عدالتوں سے ریلیف مل رہا ہے. پھر آپ کی نیب کی عدالتیں جو ہے ماشاءاللہ اتنی کم ہے, یعنی مقدمات اتنے زیادہ ہیں. جو حکومت نے دعویٰ کیا تھا کہ ہم 30-35 نئی عدالتیں بنیں گی, وہ عدالتیں بھی اس طرح سے نہیں بن سکی ہیں. تو بہت سے معاملات ہیں جس میں پرائم منسٹر کے پاس, دیکھیے پرائم منسٹر جو ہے وہ اپنی کمٹمنٹ تو شو کر سکتا ہے, اور لیکن اصل فیصلے جو ہے احتساب کے عمل میں پرائم منسٹر نے نہیں کرنے, وہ بنیادی طور پہ عدالتوں نے کرنے. ایک بات البتہ پرائم منسٹر کا جو کام تھا وہ یہ تھا کہ عدالت کی جو اصلاحات ہیں اس کے عمل میں زیادہ سے زیادہ وہ آگے بڑھتے, لیکن اصلاحاتی عمل بھی آپ نے دیکھا کہ وہ پیچھے رہ گیا کیونکہ حکومت کے پاس. کیا سر سلمان صاحب آپ کو اب بھی یہی لگتا ہے کہ اس پورے معاملے میں جو 3 سال سے ہم نے دیکھا ہے خان صاحب نے کچھ نہیں کیا اور اپنی ان کی کوئی بھی کوششیں نہیں تھیں جو ہم نے نیب کی کارکردگی دیکھی اپوزیشن کے حوالے سے, یا پھر یہ ضد کہ یہی چیئرمین نیب رہیں گے حالانکہ وہ چاہ رہے تھے کہ وہ ریٹائر ہو جائیں اس کے باوجود بھی؟
نہیں میں समझता हूँ کہ हुकूमत ने अपनी तरफ से कोशिश तो बहुत की है कि एहतसाब का अमल आगे बढ़ सके, हुकूमत के लोग भी पकड़े गए हैं, ऐसी बात नहीं है, लेकिन सवाल वही है कि मैंने आपको बताया कि सिस्टम के अंदर जो फ्लॉ है उसको हुकूमत अपने रिफॉर्म्स के जरिए ठीक नहीं कर सकी, और उसकी एक बड़ी वजह यह है कि हुकूमत के पास 2/3 अक्सरियत ही नहीं है, मैंडेट ही नहीं है उनके पास उस तरह का जो उनको दरकार था इस बड़ी इस्लाहात करने के लिए। तो उनको तो इत्तेहादी जमातों के बरूने मिन्नत रहा सिर्फ, और उसी वजह से फिर हुकूमत के अंदर भी ऐसे लोग थे जो एहतसाब के अमल को ज्यादा आगे नहीं बढ़ाना चाहते थे। तो मजबूरी तौर पर मैं समझता हूँ कि इन 3-3.5 साल में जो एहतसाब का निज़ाम था वो उतनी कामयाबी से आगे नहीं बढ़ सकता जिसका दावा इमरान खान साहब करते थे। ज़ाहिर है वो हमें नज़र भी इस वक्त आ रहा है। बहुत शुक्रिया आपका प्रोग्राम में वक्त देने के लिए सलमान आबिद साहब। अब ज़रा जेका एहतसाब जूं ॻाल्हियूं या जेके दावाऊं इमरान खान हुकूमत में अचण खां कयूं उन में मुकमल तौर ते हुकूमत हिन वक्त ताईं नाकाम नज़र अचे थी। ऐं जॾहिं अपोज़िशन जो मामलो आहे, अपोज़िशन जा अहम अॻवान जेलुनि में बि विया, केतिरा हिन वक्त में ज़मानतुनि ते आहिनि, पर हुकूमत जे हवाले सां का वॾी अपडेट साम्हूं न आई। उन बावजूद तो हुकूमत जे ख़िलाफ़ केतिरा ई स्कैंडल साम्हूं आया आहिनि, पर उन बावजूद बि का कार्रवाई थींदी असांखे नज़र न आई। जेके ही 2 तरमीमूं कयूं वियूं आहिनि, 6 अक्टूबर वारी ऐं काल्ह वारी तरमीम, उन में बि वाज़ो तौर ते मामिलो सिर्फ़ु जेको नज़र अचे पियो उहो चेयरमैन नेब जे हवाले सां त उन जी मुक़ररी हाणे हीअ हुकूमत पाण वटि रखणु चाहे थी, या जेको गुज़िरियल महीने असां ॾिठोसीं त हुकूमत चाहे पई त इन ई चेयरमैन नेब जे मुद्दे में वाद कजे, उन लाइ जेको ऑर्डिनेंस हो उहो आंदो वियो। इन ई साईं प्रोग्राम जो वक़्तु पंहिंजी ॼाणी ते पहुतो। पंहिंजे मेज़बान मिराज हबीब खे ॾींदा इजाज़त। तलावाही।